देखे हमर घर के बाई ला। भाई हो, करेला रांधे ल केहे हों, करू कर दिस जी। अमारी भाजी रांधे ल केहे हों दाई हो, अम्मट कर दिस। हमर घर बाई ल कुछु नइ आय। कहाँ हस रे बाई? पारो, ए पारो, पारो। एक बार अउ पुकारो। या पारो, ए पारो। का होगे, का होगे? दिन रात कुकुर माकर असन नरियात हस, कहीं काम बुता रथे कि नइ रहे तोला? देखे, हम कुकुर माकर, है नहीं, नान पतरी ल चाटबो साले। नान पतरी ल चाटबो साले कहाथे रे? त कुकुर माकर कही रे अपन के आदमी ले। तोला काम नइ रहय त नइ रहय, मोला काम नइ रहय गा, एकदम चिल्लात रहथस। कोन डहर जा खुसरे रथस रे बाई? टीवी देखे ल गे रहेंव। टीवी देखे ल गे रहे? हाँ, देखत हस। कहाँ टीवी देखे ल गे रहेस रे? वहाँ परोसी घर। देखे, हम नइ जानबो, जहाँ चार झन माई लोगन सकलाइस ना दीदी हो, तहन चुगली अउ चागली, ये चुगली करे बर जाथे अउ टीवी देखे ल जाथों कथे। हाँ, ते देखे ल जाथस, हमन चुगली करे ल जाथन। देखे ल जाथस त ना मुंहजोरी करथस, लगाहूँ ना तान के रहा पर। लगा, ले लगा। लगाओ। ले लगा ना। लगई तू रे बाई, लगा। लगई तू हो। लगा। अरे लगा दो का रे, लगा ना, लगाओ। लगा। ये कइसे दते लेथे रे बाई ह? ले लगाओ कथस, ले लगा ना, ले त लगा। खंगेच हे। ले त लगा दो। ले लगा। लगा दो। ले लगा। लगई तो रे। ले लगा गा, ले लगा। आ रे साले कुरिया मा। आज तोर खंगे रे बाई कुरिया मा। कुरिया मा आ रे बाई। ले कुरिया मा आगे, ले लगा। ले कुरिया लगा। अंधियार हे, वो आन तान जगह ल पर जही परछी मा। परछी मा आ रे साले, आज तोर खंगेच रे बाई यार। परछी मा। ले परछी म घलो आगे गा, ले, ले लगा। अब कतेक मारबे त ले मार डर, ले लगा। पटिया टेकत रे दुआरी मा, चार के चौखट में मारहूँ रे बाई तोला। आज ले तोर गा खंगे। दुआरी म घलो आगे, ले मार अब। मारो च रे। ले मार ना गा, ले मार। आज काय दिन हे रे बाई? आज इतवार हे। जानत नहीं, इतवार के दिन बाई ऊपर हाथ नहीं उठाओ, तेकरे से दिन दतत हे। डर्राथों नहीं कहाथे, अब तोला तो डर्राहूँ रे मैं हरे। तोला डराहूँ, त इतवार हे कहाथे का? हाँ, तोला डर्राहूँ, है नहीं? ते मोला नहीं नाने हस। मैं तोला नहीं नाने हूँ। कुटकुट ले ठठाबे मोला। या। तिही मोला नाने तइसे लागत रे बाई। तिही मोला नाने तइसे लागत रे बाई कहाथे। ए बाई ना बेकार हे यार, ए बाई बदलो, एहम ना मैं बदल लेते हूँ। साले कोनो बाई। ले गा ले, जा बदल लेबे, कोन हा आही, त दिख जही मोला तो। दिख जही कहाँ देखे? अरे कतको लाइन में लगे रहता है रे भाई। पोस नहीं सकत हे आदमी हा, अउ चार झन ला लायक बात करथे। अरे एक घाव लाइन लगाहूँ ना, कंपटीशन रखहूँ, ये स्वयंवर कथे ना, तइसने रचाहूँ त वहाँ कतको झन आ जाही। कतको झन आ जाही, जा। ए बाई सही नहीं है यार। ए बाई ला मैं रंग रंग के पहिनाथों ओढ़ाथों रे बाई। मोर बाई ल कहीं चीज के कमी मत परे कि रंग रंग के पहिनाथों। देखो ए आदमी हा, आज तक मया लगा के नहीं गोठिया हे। या मया लगा के नहीं गोठिया रे। कहाँ कब गोठिया हस गा? तब टूरा फोकट आगे रे। तोरे भरोसा रहता तो टूरा तक नहीं आतिस। ए दादा, देखे, ए बाई है ना, ए बाई ला कतको सजा संवरा के रखे यार, ए न गुन के न जस के, गुन हगरी गतर के। जाने? गुन हगरी कहात, अपन चाल ला नहीं देखत, गुन हगरा कब तक ना। ए बाई ल बदलहूँ भाई, ए रंग रंग के पहिनाथों ओढ़ाथों, तभो ल गुन के न जस के बतात। कहींच नहीं ले रे। टिकली का तला नहीं ले हस ते हा। कहींच नहीं ले। कहींच नहीं ले हस। कहींच नहीं ले। कहींच नहीं ले हस। अरे बाप रे, कहींच नहीं ले हूँ। काला ले हस गा ले बता, काला ले हस? ए लुगरा कहाँ के रे? मोर मायके के। अउ ए पैरी हे। मोर मायके के। अउ ए करधन हे। मोर मायके के। ए ऐंठी हे। मोर मायके के। ए चूरी हे। मोर मायके के। ए कान के हे। मोर मायके के। ए नाक के हे। मोर मायके के। अउ टूरा हे। ओ मायके के ना। एकदम घेरी बेरी पूछथस। देखे, देखे। ए हाय, तभे त मैं कहाहूँ गा, मोर टूरा अपन ममा बरोबर कइसे लाल आँखी छी भाई, अइसन नहीं कहे मैं हा। अंते तंते सुनथस। देखे भाई कहि दिस। आ, राखी बांध दे दीदी। आ, पाँव परत हों दीदी। कइसे करथस गा, कर हा? हाँ, मैं तोर बबा, ते मोर नतनी। आ, तोर लो, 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 पाँव गली, गली घुमाहूँ। नहीं, अइसन नहीं कहत रहों मैं हा। ओतना दूर कबे कइसे होही? बिनहारक जी बैठ तो। ए आदमी है ना, बिल्कुल नहीं सुने भाई, एको बूंद नहीं सुने। कहींच नहीं सुने कहि दे। काला सुनथस त बदल देन तरी। बदल देन। तहूँ जात रहिबे, महूँ जात रहूँ। ए टूरा कहाँ हे? एकर भाव चघे आजकल। काय भाव चघे रे? काय भाव चघे रे? तो ए ना, ए बाई, तोरे बुलबुल उलबुल कटाना बंद कर यार, ते। चार झन देखथे ना। बुलबुला कहाथस, अउ अपन चाल ला नहीं देखत, तोर चाल में का कीरा नहीं परे हे? ए चार झन तोला देखथे ना, मुड़ मुड़ के मोर दिमाग सरकथे रे बाई। आदमी दिन रात भाई, दिन रात काय तइसे ऐंठत रहिथे मुड़ी, दिन भर ऐंठत रही। ए दादा। भाई काम बुता रहिथे कि नहीं? ए तोर बुलबुल के आदत मोला लग गे रे बाई, टूरा कहाँ तेला बुला। चिपका लेन ते हा, तोर दो का काट के। अइसे ले दे देबे रे बाई, दे देबे। टूरा ल बुला, कहाँ हे ते साले ला? कहाँ गे टूरा वो? ए टूरा हा कहाँ गे हे? काय ऑडिशन दे जाहूँ कहत रिहिस गा? काय निशन? काय ऑडिशन कहत रिहिस हे? काय मिशन रे? नी जानो गा, काय अंग्रेजी में कथे, काय ऑडिशन कथे। ऑडिशन? हाँ, ए, वो ऑडिशन फाइडिशन में मत भेज भाई, टूरा नान मोर जग बाढ़ गे हे, ओकर बर एक झन लड़की देखे हूँ। जाने, सगा घर जाना हे आज, टूरा ल धर के जाहूँ, पसंद करे। कोन गाँव खोजेस गा? कोन गाँव खोजे हस का? कोन गाँव खोजे? हाँ, हाँ, उसने। ए दादा, गाँव नाम सुरता नइ आत रे। फायर ब्रिगेड मंगवा ले बुलात हों। ए गोपी, आ बेटा, आ रे, कति हस रे? फायर ब्रिगेड मंगवा दे तू, अंगूर रोपे हे अरमा। ए बलमा, ए बलमा, ए बलमा। ए दादा! का, कइसे करथस तेहा? अउ करहा कोनो माईलोगिन ला कइसे छूथस तेहा? पूरा माँ कसम चरित्रहीन हे, तइसे लगथे। ए दादा, ते काखर घर के नोनी हरस कथंव? हम तो जमींदार घर के हरन, इंचे के। आय? इंचे के जमींदार घर के हरन हमन हा। जमींदार घर? त जमींदार घर तो इसने फंक्शन कभू नइ देखे हंव वो। नया नया डाउनलोड हुई हूँ ना मैं। ए दादा। का कथे गा? कोन से सिम से? ते नइ समझस। वाह रे। जियो सिम हरे, जुग जुग जियो। ए दादा। नया नया डाउनलोड हुआ हे। त जी। त हम तो कभू सुने नइ रहेन, तोर का नाम हे? त तेहा काला सुनबे, हम तो होम डिलीवरी वाला होय रे। ये बता। काय डिलीवरी कथे गा? होम डिलीवरी अमेजोन से रे बही, तेहा काला जानबे। ए औरत ला दूर रख तुम, औरत जात से नफरत हे मोला। ते का पुरुष जात हस गा? अलकरहा चुंदी उंदी लगा ले हस, औरत जात ला ओती दूर कर कहा। ए, रुक बाई, रुक, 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 मोला निपटन दे। ते काखर घर के हरस, एक कन तोर थोथना देखाते कथंव रे बाई। ते बने देख नहीं ये दे, ए थोड़ा से। अइसे ले देखा। बिल्कुल देख ले रे। थोकन दूर ले देख तो। नहीं, थोड़ा। अरे मारी ता, थोकन दूर ले देख भाई। ए, थोड़ा ऐसे। ना, फीलिंग नइ आत हे कथों। हाँ, ए, रुक ना बाई, नइ बिगड़ों वो, तोरेच रहूँ, रुक। हाँ, हाँ, हाँ। ए, देख, ए। ए हो, यहाँ का रे साले? ए रोगहा टुरा हमर घर के रे। देखत हस? कति के रे? अरे, तोहार बेटा हूँ मैं। ए दादा। ते काय रंग रंग के चरित्तर यहाँ का चरित्तर? फिल्म, फिल्म, बड़े बड़े फिल्म। अरे परदेस के, अरे परदेस के, नाना परदेस के आदमी आ रहा है फिल्म में शूटिंग करेला। ए दादा। अब महू ल बलइन, मैं जाएंव एकदम एक नंबर जाएंव भाई। हाँ। अब मैं हीरोइन के रोल करत हूँ बाबू, एकदम। काय रोल? छेरी लेडी हीरोइन। ए दादा, छेरी लेडी नहीं रे, श्री देवी कथे रे बेटा। वइसने कहे रहे होगा। ए दादा, त ते काय फिल्म में काम करत हस रे दादा? भाग्य तोर बधिया। ए ले ले। एक ठन अउ। काय बेटा? चल ना किंजर के आबो जहुरिया। ए दादा, त ओमा काय के रोल मिले हे बेटा? ओमे एकदम सस्ता टाइप के दे दे, फेर किंजर के जाथों, फेर आ जाथों। ए दादा, त उही काम करथस रे? हाँ, बिल्कुल बाबू। ए दादा, ये तो गलत सलत काम में मत कर बेटा, कोई पिक्चर विक्चर में काम झन कर। त मैं कैसे करूँ तो फिर? ये पिक्चर में यहाँ का आय बाय काम, यहाँ का वेशभूषा बना रखेस रे लइका? त हीरोइन मन तो अइसने पहिनथे बाबू। ए दादा, त? अइसने जीरो फिगर वाला रे। एक नंबर अइसे। ए दादा। त? ए नहीं, तोर चाल ढाल बदल जही रे बेटा। हाँ। तोर बर लड़की देखे हों रे। लड़की देखे, अब पाबे अउ लो, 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 लो घुमाबे कही। नहीं रे बेटा, उसने बर नहीं रे, तोर बिहाव करे बर। बिहाव यार, बिहाव नहीं करों मैं बाबू, माँ कसम। काबर? बिहाव करहूँ गा? हम तो मैरिज करबो जी। अरे साले अंग्रेज के औलाद, मैरिज करेंगे। त उहीच ला कहत हों का बे? मैरिज मतलब एकदम पति पत्नी वाला बिहाव। त उसने तो बिहाव होथे रे, पति पत्नी वाला बेटा। पति पत्नी मतलब एकदम डौकी डौका वाला। अरे साले डौकी डौका वाला। चार झन समाज में नॉनवेज बात करता है यार, मार खिलाएगा यार। नहीं बाबू, मैं वो कंफर्मेशन के लिए पूछत रहे हूँ। अच्छा, मोर बिहाव कराबे ते? हाँ। तोर बिहाव हो गे? देखे। नहीं, पूछे ल पड़थे गा। तोर बिहाव हो गे? त मोर बिहाव हो गे, तभे ते आए हस रे बेटा। अरे, त मतलब महू होहूँ, है नी? हाँ, बियाबे, बहुत अकन सूरा पीला, साले। अउ बियाबे कथे, हाँ। त ये बता, तोर बिहाव हो गे हे, त तोर वाइफ कोन हे? ए दादा, देखे। ये का रंग रंग के सवाल करथस रे? नहीं, कंफर्मेशन करे ल पड़थे न भाई, हाँ। त तोर दाई ह त मोर बाई हे रे। हैं? तोर दाई हरे। मोर दाई सन बिहाव करिस। ए दादा। एला देख ले रे भाई, मोर दाई सन बिहाव, हमू तोर दाई सन बिहाव करबो। देखे। बिल्कुल करेंगे जी, हाँ। वो तोर दादी हे बेटा, ओकर संग। बिल्कुल, हम जानथन, हम बिहाव करना हे, हम दादी लागे, कहीं लागथे, हमर दाई नी बने बेटा, नी बने रे। काबर नी बनही? वो तोर दादी लागे, कइसे बिहाव करबे बे? हम करबो, मतलब करबो। अरे नहीं बने यार। अरे हम करबो, मतलब करबो। नी बने बेटा, नी बने। काबर? ओ मर के माटी में मिल गे रे बेटा, तोर बाबू, दाई। बाबू। काय? जान रापा लानबे, खपट खपट के अलगाबो तहन करहूँ। अरे साले तेरे कहाँ के खपट खपट के अलगाबे साले। त ओइसनो म नी बनही बाबू। ओ मर गे हे, मर के माटी मिल गे, ते खपट खपट के अलगाबे बे। त हाड़ा हाड़ा सन चल जाही मोर, ओ जादा का अरे काम। साले, ओ हमर के देवता घर चल दे हे बेटा। ये दादा। स्वर्गवास हो गे हे रे। ओहो। उहल नहीं आए बेटा। ऐसे मतलब ऐसे राउंड वाला नहीं बने हे? नहीं, यू टर्न नहीं है बेटा। दादा। ओकर सन नहीं बने। हाँ, दूसरा तो चल, ओला छोड़, ओला कैंसिल। कहाँ देखे हस तेला देखे ल जाथन। ऐसे? हैं? कहाँ परे रिहिस? अब अइसने चल। परे नहीं रिहिस बे। तैं अइसने जाबे रे। त कैसे? अइसने जाबे, तोला टूरी एक एक की दिही बेटा। हाँ। ये तोर हुलिया ल चेंज करके आ। कैसे टाइप के? एकदम हीरो बन के आ। बिल्कुल। मेरे टाइप का। हाँ, हाँ, हाँ। तुरंत तोर हुलिया ल चेंज करके आ। तोर दाई मेर ले कपड़ा ल मांग लेबे बेटा। ए, पारो। हाँ, अरे, मांगत हों, मांगत हों, पारो। मांगत हों। हाँ, हाँ। हाँ, हाँ, देत हों दे। ए बेटा, ए ले रे। हाँ, दाई, फेयर एंड लवली बाबू, दाई। अरे, फेयर एंड लवली झन लगा रे। बेटा, जा, जा, जा। पठेरा, अबे पठेरा आना रे। अबे पठेरा। जल्दी आना बे। आ तो हे, एकदम लइका चिल्लाथस हुआ। ओकर चप्पल जूता कहाँ हे? दाई वो, पनही कहाँ हे? पनही। तेला जा देखबे, उही डाहर होही ते। रा, रा, यह गठान नी खुले हे। या। हाँ, हेर बेटा। हाँ, हेर। रा, रा, मदद, हेल्प मी। ऐसा? हेर बेटा, हेर। ये काय हे? यहाँ काय बेटा? ऐसा टाइप का। तैयार? एकदम फिनिश। रेडी? एकदम। यहाँ दे। ए दादा। हाँ, चल। चल त चले बेटा। कते कर देखे हस ते? चल, चल, जल्दी रेंग। चल। अरे ओती नहीं रे, एती आ बे। अरे एती आ बेटा, एती आ। बाबू मोला रेंगत रेंगत असकट लागथे यार। एकदम तो अब्बड़ जोर से भूख लागत बाबू। देखे, मछरी साग खाए रहते। दू कदम रेंगे नहीं हे साले ल भूख लाग गे। ना, ना। मछरी साग खाए रहतेन बाबू। नी खान बेटा। काबर? कांटा गड़थे रे। अरे चप्पल पहिन के खाबो। अरे चप्पल पहिन के खाबे। तेरे कहाँ के। चल बे, सोच बे। बाबू, अरे? मैं तो भारी इंटेलिजेंट हूँ, तोला पता है पैदाइशी, है नी? हाँ। तो ये बता बाबू, 15 फल के नाम बता दे एक बार मोला। काय फल? 15 ठन फल के नाम बता दे। ये दादा। हाँ, एकदम चक्रवृद्धि वाला पूछे हों जी। ए दादा, नहीं जानों बेटा मैं तेरे। हैं? नहीं जानों। एकदम सरल बाबू। कैसे? सेव, हाँ। संतरा, हाँ। अंगूर, हाँ। अउ एक दर्जन केरा। ये तो 15 हो गए। ऐसे? चल। चल बेटा, चल। बहुत मोर बेटा भारी इंटेलिजेंट हे जी। अरे बिल्कुल। चल बेटा, चल जल्दी। जल्दी रे। बाबू ये बता, हाँ। मैं इंटेलिजेंट हूँ तो ऐसने टाइप के पूछता हूँ, है नहीं? हाँ। ऐसे बताओ बाबू कि ऐसा कौन सा चिरई है, जंतु, चिरई मतलब, हाँ। चिरई मतलब पक्षी, हाँ। है? हाँ। और ऐसा कौन सा पक्षी है जिसके सिर पर पैर होता है? हाँ? सिर पर पैर होता है? सिर पर पैर होता है जी। ये काय आय बे क्वेश्चन रे, मैं नहीं जानों बेटा। नहीं जाना? नहीं जाना। College area. चल ब्रेक के बाद। बतान बेटा, बतान रे। हैं? हैं? बता दे। बता देन बेटा। चिरई के मुड़ी ला कथे सिर, अउ ओकर डेना ल कथे पर, है नहीं? अउ ये सिर होगे, अउ ये पर होगे, अउ ये पैर होगे, सिर पर पैर। ऐसे, ए दादा, ए टूरा ना भारी पढ़ डरे हे ना, विलायत भेजे अरे बिल्कुल। हाँ बेटा, चल। काल बताऊं। हाँ, चल, चल, अच्छा, ये बता बाबू। काय बेटा? ये दुनिया में सबले बड़े कोन? ये दादा, ये मोला ना पूरा रास्ता भर क्वेश्चन कर करके मोला पचो डरही यार। नहीं तो जिज्ञासु मानव है हम। ऐसे? तो बिल्कुल जी। मोर परीक्षा लेथस का बेटा? वाह, तो अब बिल्कुल नहीं, कैसे नहीं लेबो बाबू? ऐसे? हाँ जी। कैसे कहिस बेटा? ये दुनिया में सबले बड़े कोन? आय? दुनिया में सबसे बड़े कोन? कैसे कथस रे? दुनिया में? सबसे बड़े। ये दादा, ये दुनिया में बेटा? हाँ। सबले बड़े मंदिर। काबर का न रे? काबर? ए जम्मो मनखे देखत हस, जतका झन बैठे हे। अच्छा। मंदिर में जाके ऐसे माथ नवाथे बेटा। मंदिर। मंदिर बड़े। एक प्रकार से यहू सही है। हाँ। लेकिन थोड़ा सा मिस्टेक है। कैसे बेटा? मंदिर बड़े रतिस त धरती में काबर पड़े रतिस? ए दादा, धरती में? हव यार, त वो धरती बड़े बेटा। त धरती बड़े रतिस, हाँ। त शेषनाग के मुड़ी म काबर पड़े रतिस? ये तो था। त शेषनाग बड़े बेटा। अरे दादा रे, शेषनाग बड़े रतिस, त शंकर जी के ढेटू म काबर पड़े रतिस? ये तो था। त शेषनाग बड़े। माँ कसम, कोन बात? शिव जी के, शिव जी, शिव जी, शिव जी बड़े। शिव जी केहेस ना, हाँ, हाँ। शिव जी बड़े यार। त शिव जी बड़े होतिस, है नहीं? हाँ। त कैलाश पर्वत में कैसे चढ़े रहतिस? ये दादा। त कैलाश पर्वत बड़े यार। ने दारिद गुणा भागित वाला बेटा फंस गेस ते ह, माँ कसम। ऐसे। काय ला बड़े केहे? कैलाश पर्वत है यार। कैलाश पर्वत बड़े रहतिस, त बजरंग बली के हाथ में काबर पड़े रहतिस? त बजरंग बली बड़े बे? अरे बजरंग बली बड़े रहतिस, त राम जी के चरण में काबर पड़े रहतिस? त राम जी बड़े यार। अरे दादा रे, राम जी बड़े रहतिस, त सीता मैया खोज में काबर पड़े रहतिस? सीता मैया बड़े। अरे दादा रे, पूरा भकवा हे मोर बाप, माँ कसम, तोन के झापड़। बाप बस तेकर सेती प्यार करथंव, नहीं त माँ कसम पजई देतेंव मैं। बाबू, हाँ। सीता मैया ल बड़े कहि देथस। हाँ बेटा। सीता मैया बड़े रहतिस त रावण के अशोक वाटिका में कैसे पड़े रहतिस? रावण बड़े यार, इधर ही से। पूरा चक्रवृद्धि माँ कसम में पूरा डेड हो गया है, हैं? ये दुनिया में बाबू जे लाल के बाटल अउ एक ठन सफेद के बाटल मार के खड़े ना, उही दुनिया में बड़े। अरे साले मार के खड़े, चल बे, दिया। साले आए बाए सवाल करथे, मार गारी खवा दी। चल बे। अउ कैसे पहली में तैं सही बताए रहे, बताओ? हाँ। मंदिर केहे। हाँ। मंदिर ठीक हे, हाँ। लेकिन ओला मानव मंदिर का। या, वाह रे साले मानव मंदिर वाले। चल बे, रेंग, साले। बने रेंग बेटा, ए बजावे नहीं रे बाजा वाला मन, माँ कसम। चल, जल्दी रेंग। अबे एतिया ना रे, एतिया बेटा, एतिया। बने रेंग, बने रेंग रे, अब्बड़ दूरिहा हे। ए बेटा, ए बेटा, बेटा, बेटा। ए, अबे एतिया ना रे, एतिया, एतिया बेटा, एतिया। हाँ। ए, तोर बिहाव इही बाजा ल लगवातेन का बेटा? नहीं, इही ल बजाबो। इही ल बजवातेन रे। माँ कसम, इही ल। हाँ, इही ल लगाबो। ए, टेस्ट कर लेंव का एक ठन त? हाँ, कर ना बेटा। हाँ, हाँ। र, र। बजा सकथस बाबू? ए, चल। लैला मैं लैला। अबे। ऐसी हूँ लैला। अबे, उसमें नहीं रे। अउ एक ठन अउ, अंगार मोती मोर दाई वो तोर अंगना ले तुरंत बजा बेटा। फेल हो गे। फेल हो गे, कैंसिल, कैंसिल, नी लगान। हाँ। नी लगान ना? नी लगान। ऐसे, चल बेटा, देरी होथे, देरी होथे। में छबा हे तिही हे, उसने टाइप के। अरे, ओती नहीं, देरी होथे, एक भांवर खुमार। एती ले। ए, आगे बेटा, ए। अच्छा, ये पखरा पखरा के दीवार। आगे। पखरा पखरा के दीवार दिखत उही वाला। इही रे। अच्छा। पखरा नहीं बे, टाइल्स लगे हे। अरे, मतलब, मैं इसने टाइप से बोल रहा था। हाँ। हाँ। ई, अरे, खटखटा बेटा। हाँ। आगेन समधी महाराज। खटखटाओ। खटखटा। समधी महाराज घर आगेन। हाँ, आगेन। बिल्कुल। आगेन, आगेन। समधी महाराज। ओ, अरे समधी महाराज, मोर समधी हे बेटा, तोर ससुर हे हो, अच्छा, अइया रे। माय मिस्टेक, माय मिस्टेक। हाँ। राय खाओ है। ससुर महाराज। अरे तेरे कहाँ के ससुर महाराज, बिहाव होय च नइ हे ससुर महाराज। ओ यार, मैं अपन टाइप से चिल्लाहूँ, एकदम एजुकेशनल पर्सनालिटी टाइप के। तेरे को इतना मैं विदेश भेज के पढ़ाया हूँ यार, तू ऐसा। सब इसने टाइप के रहा है। हाँ। दूरिहा घुचे रह, झटका मारथे। अबे कोन हे अंदर? बाहर निकलो तुम्हारी माचिस। ए, बतात हूँ ना, माँ कसम में मार गारी खवा दी। ए, रिश्ता लगे पहिली टोरवा दी, अरे लइका हे। चुप बेटा, चल बे, तोल नहीं आए, मैं चिल्लात हूँ, रुक। तो इसने सिखा। ए, उसने सिखाए, फॉरेन में उसने सिखाई रे। ले ना बाबू, तो रुक। फॉरेन हरे बॉयलर वाला चिल्ला। रुक, मैं चिल्लात हूँ। हाँ। मैं चिल्लाऊँ रे। बिल्कुल। ए सगा, ए सगा मन हो का जी? ए सगा महाराज। काकर घर के गोल्लर साले बरर बरर चिल्लात हे? काकर घर के ही जगह सब सबो मुहाटी में सब धुर्रा छड़ा देस, काकर घर के गोल्लर ए साले? बाबू, बाबू। सरपंच! बाबू! तोर गोल्लर ला मिर्गी आ गे हे, तइसे लागथे। नइ आहे बेटा, भड़कत रे। नहीं, मिर्गी आ गे हे, मोर मोजा ल सुंघा देथे। नहीं सुंघान बेटा, भड़कत बे। अरे। नहीं सुंघा दऊं, भड़क। ए, तुही बना रहो का बोरोर बोरोर चिल्लात मुहाटी या, करते हैं? या, सगा महाराज। आई सगा हरो गा? हाँ, जोहार ले सगा, जोहार। जोहार ले। अउ बने बने जी? सब बढ़िया। जोहार ले सगा महाराज। जोहार ले। पाँव पर बेटा, तोर ले बड़े रे, इही तोर होवइया ससुर। पाँव परत हँव जी, ससुर। जीरा जी। अच्छा सारा। ए सगा, तोर लइका समझा के रख। हाँ। अनाप शनाप बोला नी ते, नी ते मतलब पूछत रहे हँव भाई, मार सकथे, पीट सकथे। त उसने कबे रे? ले ना। सोच भाई खड़े रह बे। ए सगा महाराज। हाँ सगा। रिश्ता लेके आए हन जी तोर घर पूछे बर। सुने सोचे तोर घर पता चलिस पड़ोसी में। त लड़का कहाँ हे जी? ये दे जी। मैं तो अतिक बड़ लड़का खड़े हँव बे, फूल बड़े हँव। त नहीं, नहीं। ए सगा। हाँ। इही तो लड़का हे जी। इही हरे जी। इही सीपेज मुंह। अनाप शनाप। बाबू मोर ससुर सन नी जमे तइसे लगथे, माँ कसम का का बोलत हो। ए, नी बोले बेटा, चुप रह ना यार, ए सगा। आय। तोर लइका का मुंह में का का लगा रहे ना? अरे। ए नहीं जी, आत रहे हैं। लंबी दास्तान है, बाद में बताएंगे। नहीं, बता देते हैं रे। बता दे। रेंगत आत रहे सगा। हाँ। पखरा म हपट के भर्रस ले। नाक कान छोला गे। त एला दवाई लगाए हे। त ओकर आँखी कान नहीं दिखे का जी? नहीं दिखथे। आँखी नहीं दिखे का? दिखथे। आधा हड़बड़ी। ए, आधा उधा नहीं वाला मत बतान बे, एतिया। ए, एतिया, एतिया रे। त इही मोर टूरा ए सगा। ये हरे? हाँ। ओड़मा सहित बाढ़ गे। बाढ़ गे। फूल बाढ़ गे ना मामा, कसम फूल बाढ़ गे जी। तेकरे सेती तेकर बिहाव करहूँ कि लड़की देखे ल आए हों सगा। हाँ, सगा। हाँ, सुनेन भाई तुँहर घर हवे कि नहीं हे तेला बता ना यार, ते खुसुर फुसुर करथे, हवे। हवे ना जी, लड़की हवे ना का? हवे ना, वो दे। शादी करे के योग्य हो गे हे। चुपचाप रही ना बे। वो दे। खुश ए, त तुँहर नोनी ल कन बुला देतेव, देख लेतेन कहत रहे ना बेटा। ठीक हे, ठीक हे सगा। देख लेतेन ना रे। बेटी ल बुला लेतेन। महूँ देखहूँ। ए बेटी कोंदी, आ बेटी, आवो, आ, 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 सगा हे बेटी, भैया, आबे वो, आ, भैया। आ। आ बेटी कोंदी, आ, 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 बाबू आ। कोंदी कथे। कहाँ का कोंदी हे रे? ये दादा। अरे, कोंदी बोल दिस माँ कसम। अरे काय बाबू? सगा हे बेटी, तोला देखे बर रे। कोन गाँव के सगा हे बाबू, मोला देखे ला? अमरपुर के रे। अब्बड़ दूर के, वो धमतरी ले आहे, धमतरी ले। धमतरी ले? हव। त कइसे करों बाबू मैं हा? तोला देखे बर आहे बेटी, जा पानी ला दे, जा सगा मन के जैब कर ले। या, पानी सिरा गे बाबू। पानी सिरा गे, गंगा जल लान। अबे, अइसे छींच देबे। अबे, ध्यान रे, तेरे कहाँ के, चुप ना बे। पानी सिरा गे, आज नल नहीं चले का वो? नहीं। एक काम कर बेटी, सेप्टिक तरफ बाल्टी पानी मार, धर के ला जा। जा हाँ। बेटी। जा बेटी, सेप्टिक तरफ पूरा दलिद्दर हे बाबू, माँ कसम। ए, नहीं रे। अब मैं तो घर ले धोए कहाँ होती ही धो जा। एती आ बे। ए ने बड़ छी छी करथे। जा बेटी, पानी दे दे, साहेब बना ले। ओहो। खुशी रह बेटी, खुशी रह। खुशी रह बेटी। वाह, ते पाँव पर बे, एती आ। त वो दिखबे त ओला परा रहे होता जी। ए, सोझ बाय खड़े ना, ना बे। मतलब उल्टा सीधा। अभी मैं परा हूँ पाँव। हाँ, वो तोर पर ही बेटा। रहना त पोजीशन बनान देता। ऐसे। ले पर नोनी पर। भगवान खुशी रखे, तोर चूड़ी उतरा चढ़ा कलर बदलत रहा है। ए, साले, देखे। ए सगा, ए लइका समझा के बे, का बोला तू? हाँ, हाँ। का बोला थे? का बोला थे? का बोला थे? ए, बने कलरफुल वाला तो आशीर्वाद दे हव जी, कलरफुल वाला। ए सगा, समझात हँव। ए मोर घर हस ना, सोच समझ के बात करे बाबू ते। हाँ सगा, समझात हँव। ए साले तेरे कहाँ के, देखे दुनिया हे ना, तोर चूड़ी अमर रहे कि आशीर्वाद देथे ते, वहाँ उतरत चढ़त रहा है। अरे कहे रहे हो, हमारे कहे रहे हो, लेकिन आधा कमी के कारण, बाय मिस्टेक। त यहाँ का एक कलर बदलत रहा है। नहीं, वो है एक्स्ट्रा जोड़ दे रहे हैं जी। रुक बे। सगा। हाँ सगा। ई अरे भाई मोर बेटी। ये दादा, नोनी तो एकदम भक्कम सुंदर हे सगा। ताजी। ऐसे? प्राइवेट स्कूल में पढ़ाहूँ मोर बेटी ला। ये दादा, कतका पढ़े हे ताजी? मोर बेटी अभी फाइनल कर रहे गा। ये दादा। एमए के तैयारी हे। एमए करही। रह, ब्रेक के बाद। ये दादा, बने हे रे, तियान बेटा। अइसे ठीक दिखत बाबू, माँ कसम। अइसे? हाँ। ए सगा। लेकिन ना बाबू। ए सगा, ए, तोर लइका का पढ़े गा? ए हा। हाँ? अब पढ़े के का जरूरत हे? जेकर कर दिमाग नहीं हे त स्कूल जाही बे। मैं तो पैदाइशी इंटेलिजेंट हूँ। अरे सारा। चल बे, एतिया। ए सगा, तोर लइका ल बने समझा के रख नी के का चुप रह ना यार। ए, रिश्ता ल टोरवा देबे ते ह। भारी चपर चपर मारथस। नहीं, नहीं, ले तिही भैया का नहीं, नहीं, हाँ त बाबू। हाँ। तैं मौका दे देस गोठियाए के, त मैं एक कनी 2 मिनट गोठिया लेतेंव कथंव। काकर सन? अपन वाली सन। ये दादा, कब ले वो तोर अपन वाली हो गे? आज देखेन तहन जी, देखाय ला ने हस काय जी, अउ कइसे बात करथे यार, बाप हो के माँ कसम। ये दादा, त गोठियाबेच रे। हाँ, बिल्कुल। वो अकेला में? अकेला में गोठियाहूँ वो एक कुरिया वाला। ओइसने, अब तोर मर्जी बाबू। अइसे, रुक बेटा, जमात हंव, जमात हंव, रुक। ए, सगा महाराज। हाँ, सगा। ए, बात अइसे जी। हाँ। मोर टूरा ह तो नोनी सन अकेला में कन गोठियाहूँ, अइसे कहत रहिस जी। बन जतिस त भेज देतेस रे भाई। अकेला में गोठियाहूँ कहत? हाँ, हाँ। अब आजकल के जिहाँ लड़की देखे ल जात हस सगा, हाँ। है नी? हाँ। लड़की लड़का पसंद आगे तहन एक ठा खोली में चुकुर चाकर गोठियाई चालू हो जाथे। अब तो अइसे? नियम बन गे हे गा। अइसे? ये बेटी, तोला लड़का पसंद हे बेटी? पसंद हे? अरे यार, बात करे दे बेटा, तो बात कर ही करल पसंद हे, पसंद हे। ये तो भाई, ए, मैं कहत रहेंव, ए, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। आती क्या गौशाला? ए, डिफरेंट हो गे। त आती क्या खंडाला? चलिस? हाँ, आ वाला छोड़, अरे कहाँ खंडाला, प्यार मोहब्बत के बात करेंगे जी। त ये बता ना, त तोर काय नाम हरे दीदी? मोर नाम, मोर नाम गोंदी हवे भैया। अरे यार, फीलिंग ला समझ नहीं पास होती बे, ऐसे भैया बोल देते हैं, बाबू का। चल, हैं, हो जाथे, ना छूट हे, हो, हैं, दोनों कान के दूध भात। त तोर नाम कोंदी हे, है नहीं? एक नंबर हे भाई, हमरो नाम लतखोर हे, शादी के बाद चेंज कर लेंगे। काय खोरी? लतखोर कही कहा था। अच्छा। अब बाद में शाहरुख खान अउ कैटरीना कैफ रखबो, टेंशन मत ले सारा, भी बहुत पैसा हे मोर पास, माँ कसम। हाँ, रख लेबो, हैं। चल ये बता, तोर बाबू ह कहत रहिस हव, काय पढ़े हस ते? मैं बीए पास हूँ, बीए। ले बता, दुनिया ह एमए करथे, सारा ये बीए कर। ए बता, ते ह कतका पढ़े हस गा? ए भारी इंटेलिजेंट। जेकर कर दिमाग नी रहय ते स्कूल जाथे, फेर तोर बात नी करंव, तैं ठीक हस। 95% एकदम राइट। तोरे सन करहूँ। एक ठन अउ सवाल, ये बता, कॉलेज जास होबे त लब मब वाला चक्कर तो नहीं? कंफर्मेशन पूछे ल पड़थे भाई, आज के डेट में, आज के डेट में भाई, जेकर करा नेट हे, ओ पक्का काकरो न काकरो सन सेट। त एकरे सेती पूछे ल पड़थे कंफर्मेशन। हाँ। नहीं। नहीं हुआ, 98% एकदम। हाँ, 2% बाचे हे। त ये बता, तोर के झन लोग लइका हे वो? हैं? बाबू। ये तो था, ये तो था। माँ कसम, वहा दिया टूरी। बाबू, ए टूरा काय काय किथे? करत चरे। ए सगा, तोर लइका समझा के मोर बेटी रोवा दिस। चुप बेटी, रानी बेटी, चुप, चुप बेटी, चुप बेटी, चुप बेटी, तोला रो। अरे, ए सगा, मोर लइका रोवाइस तोर बेटा। अरे बाबू, जा जमानी तहूँ ल पूछ दूँ यार। अउ बने वो वाला बात ला बताबे हो, कैसे डब जाए, तय जमा डारबे होती जाते हैं। देखे, साले बिगाड़ लेथे मोला जमान कर। हाँ, ले ले ना बाबू, प्लीज। तेरे कहाँ के? चुप। रुक बेटा, रुक जा। ए, सगा, सगा, ए, बात वइसन नो हे जी। अउ का बात हे जी? ए, बात अइसन हे सगा, हमन ये तीर के गांव में सिमगा, उहिचे लड़की देखे ल गे रेहेन एकर ले पहिली। हाँ। जाने, उहाँ लड़की देखइस। एती आ ना बेटा, एती आ ना रे। एती आ, दुनों झन बताबो त जमही। उहाँ हमन लड़की देखे ल गे रेहेन सिमगा ना बेटा। हाँ, गे रेहेन। ना रे। हाँ। लड़की देखेन। देखेन भाई। देखइस। हाँ। चाय दीस, नाश्ता चाय दीस, खाएन, नाश्ता दीस, पिएन, फेर ओकर बेटी ल नी खाएन ना बाबू। ए फेर ते कार बात ल बिगाड़थस यार, चुप ना बेटा। नी खाएन कहाथंव नहीं गा। अइसे? हाँ, त देखइस, चाय नाश्ता सबो दीस, भाई करेन, नी करेन के नी कहना रे। करेन भाई। हमन तो जिंदगी में सच नी बोलेन, कार झूठ बोलथन बेटा। हम तो सारा जिंदगी में सच नी बोलेन, झूठ काबर बोलबो? एती आ ना बे। फिर का होइस जी? फिर का होइस? एकदम अपन नोनी निकालिस, देखेन एकदम गोदल्ला मुंह ना बेटा। एक नंबर बॉयलर टाइप के ऐसे गुदुम गुदुम चलती थी। एकदम पसंद आ गे नोनी हा। हाँ। बाद में वहाँ पता चलथे दूसरा टूरा सन वहाँ लटर पटर हे ना रे। तुरंत धोती ल धरत भागेन ना बेटा। एकदम दिल टूट के। ए सगा, मोर बेटी उसन नहीं हे भाई। हाँ, उही पूछत रहिस जी। पूछत रहेंव नहीं जी, ससुर महान। हाँ। पूछत रहेस ना? हाँ, हाँ। फेर एक ठन तीर के गांव गेन। हाँ। रायपुर, अउ रायपुर गे रहेन। ओ रायपुर चल दे रहेन। रायपुर गे रहेन, हमर क्षेत्र में काय गांव हे वो, सर? ओ रायपुर चल दे रहेन ना रे। हाँ, ओ रायपुर चल दे रहेन। हाँ। उहचो अपन नोनी ल देखइस, साले चाय दिस, पानी दिस, नाश्ता माँ कसम हे, फेंकथे, लेकिन फेंके ल घल नी जाने यार। ये तो, अबे चुप ना रे, एती आ अबे, जमान। हाँ, रायपुर डहन गे रहेन, उहाँ चांदी के लोटा में पानी दिन, अउ दूबी बोराय रहय, ऐसे धोते थे, एक गोड़ को ऐसे धोते थे ना बाबू। हाँ बेटा। हम मार देन साले। जानेस? हाँ। एकदम वो अपन बेटी ल निकालिस, हमन देखेन एकदम तुतरी, एकदम तुतरी, एकदम पिरपोटी सांप टाइप के सलमलात चल। ना रे, ओहू नोनी हमन ला एके घांव पसंद आ गे। एकदम तहूँ ल पसंद आ गे। अबे तोर बर रे। अच्छा, मोर बर। एकदम नोनी पसंद आ गे। तहन जी? बात ल जमाबो के केहेन, बाद में पता चलथे वहाँ दू झन लइका के महतारी हे ना रे। अउ हमर मन संजोगत रहे तुरंत धोती छोड़ा। बाबू, मोर एकदम छाती पिराय असन लागे रही, हार्ट अटैक आ गे रहतिस। ए दादा, बांच गे मोर टूरा। बांच गे। उही ल पूछत रहिस जी। अइसे? देखे, हाँ। मतलब बिल्कुल राइट ला पूछत रहे। ए सगा। जम गे बेटा, जम गे। तोर लइका हा बने पढ़े लिखे, तइसे बने बात ला पूछत रहिस। हाँ, पूछत रहिस जी, आजकल के मन कोनो नी पूछ सके। कोई नी पूछ सके। मरत ले मार खा जाही ना रे। सही बात ला पूछत रहिस सगा, हाँ, है नी? हाँ, सही बात ला। बन गे। बन गे, माँ कसम बन गे। अबे, एती आ ना रे। सुन ना सगा। हाँ, सगा। एक भाखा मोरो बेटी ल पूछ लेथों गा। पूछ लेते जी, ये पक्का कहात ना बेटा। ए बेटी, कोंदी? पूछे ल दे, कोई टेंशन नहीं है, 5 मिनट में सेटिंग होगी। ऐसा? तोला लड़का पसंद हे बेटी? पसंद हे? हैं? हाँ, कहात रे। पसंद हे कहात सगा? अइसे? मोर लइका पसंद हे कहात। अइसे? मोर लइका ला, हाँ। कोनो बात के देखे हे, कुछ बात के कमी नहीं हे भाई, हमर टूरा में पूछ लेते। नहीं भाई, का कमी हे, सारा पियत खात हन का हे, है नहीं? ओकर से मैं शादी करे बर तैयार हूँ। बोलो, तो हमला लेकिन ओला अब्बड़ दारू पीथे ओहा। मैं पिए रहे हूँ। अउ ना बा गोठियात रहिस ना, त अब्बड़ ओकर मुंह ना खराब। ए, ए, ए बाबू, एती आ तो, एती आ। ए सगा, एती आ। उसने मैं नी करों ओकर संग बिहाव, हाँ, मैं नी करों। दारू पिए हे का? नी पिए जी। त मोर लइका कइसे झूठ बोल दिस जी? हैं? ओए। एती आ रे, ए, नी पिए बेटा, नी पिए ना रे। बाबू, आज अबे, सीधे भुला गे रहे हो। अरे, नी पिए हे। एती आ, एती आ, एती आ। आ बेटा, आ रे, पइसा दूँ रे यार। हाँ, ले दे। ले दे। नी पिए हे जी। पिए हे कि नी पिए हे, बता दे न भाई। नी पिए हे। अरे बाप बेटा पी का हो तुमन हा? नी पिए हे जी। अरे तोला धिक्कार हे, तोला धिक्कार हे जी। हाँ, तहूँ ला हवे भाई। अरे, जवान बेटा हे अउ बाप बेटा मिल के दारू पियत हो एक साथ बइठ के। ये देखे रे, जान डरिस रे। हैं? साले। तोला धिक्कार हे जी। तोर असन बाप ला चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। देखे बे, एती आ न साले। एदे डहन कम दिखथे, बेइज्जती कम होही कथों गा। ये देखिए बे। देखे, जान डरिस, पिए कहिके, नी देन कहाथे। तहूँ हा ओतकी के मारना रहिस यार, ओकरे लोटा मार देबे त कइसे नी जानही सारा। यहाँ से तुमन तुरंत गेट आउट हो जाओ, मैं साहेब वाला हूँ क्या? हाँ। हमन साहेब वाला हन। साहेब वाला, हमू छोड़ देबो, नहीं दादा, छोड़ देन, हम धरेच नहीं हन। भाग रे। देखे, नी देन कहात बे। तुमन ये जल्दी गेट आउट हो जाओ, नहीं तो इतना मार मारहूं तुम दोनों ला। बाबू, बाबू, लेकिन छोड़ देबो कथन तो, ओला बने बता ना यार, ए, छोड़ देंगे कहाथे सगा। का छोड़ देंगे कहाथस? ये दरुहा मन ला मैं दूं? आज भर बोल दे तो छोड़ दूंगा, काली भर। अरे बाबा वाला दवाई खाबो ने यार, ऐसे शर्तिया काली भर पी के आबे तहन मोर बेटी ल भदा भद छरबे तहन छोड़ दूं कबे अभी ले। नहीं, छोड़ दे ना बेटा। हम छोड़ दे, हाँ, छोड़ नहीं भैया, तुम्हार हाथ पाँव जोड़त हों, दरुहा मंदहा ल नी दों मोर बेटी ला। चल बेटी, जाओ भैया, जाओ। चल बेटी। चल ले, मैं जात हों तो, वो तो सेटिंग ए, मत जा रे, देखे बाबू, देखे बे। अरे कोंदी, अरे टुरी, ए, अरे, अरे। चल बे। देखे, साले, पी पा के ना, हर रिश्ता ले कैंसिल करवाथे यार। तेकरे सेती कथंव रे बेटा, मत पिए कर। त ये दारी ऊंचा वाला सेंट लानबे केहेंव, तहू ला नी लाने हस। अरे सेंट लानबे, त पीना जरूरी हे बे। त थके हारे यार, अबे देखो, अरे कहीं लाग जाथे, है नहीं यार। हाँ, अरे थके हारे। ओ टूरी सन में बात फेर पक्का करहूं, ते बता, छोड़ दे। हाँ, वाह, ऐसे ना बाबू, माँ कसम, अगर नहीं मोर ओइसने बिहाव हो जाही नहीं, हाँ। त माँ कसम छोड़ दूं मैं ह शराब। पक्का छोड़ देबे रे? गऊ। किरिया खा। अरे जिंदगी में सच नहीं बोले, झूठ काबर बोलबो जी? अबे चल रे, किरिया खा साले। किरिया ल खात हंव भाई। ए दे। ऐसे? नी पियस ना? नी पियंव। ऐसे? देखे सगा हो, नी पीना चाहिए, जाने, दारू ना बेटा। ले जात बाबू, माँ कसम, अउ दिल दुखथे ही करनी। चल बेटा, चल।